देख भाई। हाँ भैया। हमर मन के प्रेम कभू मत छूटे। बिल्कुल सही बात है। भाई मन का तो खटपिट, खटपिट। खटपिट है, हाँ भैया, लेकिन हम ना, कभू हमन अलग नहीं होन भैया। ऐसे ना? हाँ। पक्का ना? हमार पक्का भैया, हमार वादा है भैया। ऐसे ना? बिल्कुल। चल ठीक है। हाँ। कुछ भी करे। हाँ। सुन ना भाई। हाँ भैया। जब ले बिहाव करेन तब ले खिटी पिटी, खिटी पिटी में मर गेन यार। पूरा परेशान भैया। चल यार, कोई घूम घुमा के आबो। कहाँ जाबो भैया? चला साले, कोई माल घूम घुमा के आबो बढ़िया। अरे, तो मोर मन के बात ला छीन लेस भैया, माँ कसम। अब आधा टप्पे मारबो साले ला। सही में? हाँ का? Tension free. लेकिन खर्चा तोर रही। हाँ, पक्का करहूँ ना यार, ते काबर टेंशन लेथस? ठीक है, काबर तोर तनख्वाह उनखा ज्यादा मिलथे ना भैया, मोर थोड़ा कम जाता, थोड़ा सोचे ल पड़थे ना। सुन, हाँ। भौजी ल बताबे मत कि मैं खर्चा करेंव कहिके। हाँ, नहीं बताओं, नहीं बताओं। हाँ। टेंशन मत ले। अब बहू घलो मत बताबे। नहीं बताओं। एक फेर अउ फटाफट, फटाफट। एक काम करथन ना भैया। हाँ। ए, न तोर बहू ल बताओं, हाँ। न भौजी ल नहीं बताओं। ऐसे ना? एला गुप्त रूप से हमन मस्त जाके अपन मौज मस्ती करबो, इधर रात दिन खटर पटर टेंशन हो गए साले ला। ओला दूरिहा रहिबो। दूरिहा रहिबो। ऐसे ना? हाँ। तो चल फिर। चल, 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 चल भैया, चल। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, भैया मन के वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। और वीडियो अच्छा लगी तो दबा के लाइक शेयर करिहा। और भैया के चैनल नया नया है तो संगवारी हो बिल्कुल सब्सक्राइब कर दिया, अच्छा अच्छा वीडियो बनाते हैं, बिल्कुल अच्छा लगी भैया मन के वीडियो। तो चलो मिलते हैं संगवारी हो भैया के आने वाला वीडियो में, मोला आने वाले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय। यार, तोर आँखी नहीं दिखत हे, पानी छिड़काए ले। तोर आँखी नहीं दिखत हे का होय? इही रास्ता ला आत हवच। त अउ कहाँ जावंव? अउ कहाँ जाबे? अतका जड़ जगह म तोला इही मेर ह मिलिस हे। तहूँ कहीं मेर मिलिस हे, तहूँ जा सकत हे आने जगह म। काबर जाहूँ रे छिनार? मोर डउका के जगह हे। मोर डउका तो डउका के आइस हवय, आके अतका बड़ महल के ओही खड़ा करे हे। त कोन करे हे खड़ा? मोर डउका तो करे हे खड़ा। का तोर डउका कमाथे? मोर डउका तो 30-30 हजार कमाथे। तोर डउका का कमाथे? कम कमाथे बे। लाला के धराथे तोर पति का तेतका तो बोला नहीं देखस। काला हमला धराथे बे रे कुतिया, तोरे डउका तो धराथे। वाह रे बेर्री, हाथी असन मुंह काला बना लेथस। हाँ, हमर मुंह हाथी हे, तोर तो फेर सुअर कर देते हे। अरे तैं हरे फरामा मार खा खा के मोटा गे हस। मैं हा तो मोटाए हंव, भौजी दाई मोटा के खात हस, मोटाए। तैं कैसे सुखड़ी असन दिखत हस, तेन ला तो देख। वाह, तो हम अब पैदाइशी सुखड़ी हन, पैदाइशी भैंसी हवन। काबर? पोलियो के सुई नहीं लगाए होबे, ते एकरे सेती सुखड़ी हवस। हाँ, तोरे वाला दिन से देखो तो ऐसे हो जात हम तो ऐसे दिखते छमन, तहीं तो याद मार दीत की जर दिखत हवस। मुंह ला एकदम चमड़ी असन कर ले हवस। वाह, अपन मुंह देखिस कभी आईना में जाके? मैं तो देखे हवं, अपन मुंह देखे हवच। ओमे बहुत सुंदर हमर देखना ना। ओ, दिखत कतका सुंदर हवच। तोला बताए के। हाँ, मोला का बताए, मैं तो जानना। अरे जा ना रे छिनार, आन दे मोर डउका, आपन जाने मैं तो खुद देखना नहीं चाहता। अरे जा रे, जा रे छिनार, मैं खुद नहीं देखना। हाँ, हाँ, जा, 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 हाँ, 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 हाँ। टोन चाहिए। आन दे। एती आ, देखत मोर जेठानी ला, कैसे दिन भर लपर लपर करत रहिथे। आन दे आज मोर डउका ला, बतात मोला। एती आ। आई देख रही डौकी को, मेरे को बर्तन मांजे को भिड़ा के अपने कैसे मोबाइल में रोल दे रही है, नकटी कहीं की। नकटी काला कहे हस रे? तोला। का चीज बर कहे हस मोला नकटी? मोबाइल में सेकी बरखा था। नकटी तो तैं ह, दू ठी बर्तन ल मांज के वो छाड़त हस। वाह, तो घर में का मैं अकेला खाता हूँ, तो खाबे नहीं करत लगत हे घर में। खाता तो मैं अपन आदमी के खाता, तोला नहीं। वाह, तो मोर आदमी तो राशन भरत हेवय रोज। तैं तो जलन ही हस रे, जब जब मैं है ना ऐसे ऐसे वीडियो बनात रहिथंव, फोन कुछ करे रहिथंव, तैं ना एकदम जलन में ना भरभरा जाथे तुम। ओ तो भरभरा। ले धो ता फिर बर्तन ला शांति से। तोर नौकर का तोर बर्तन धो। तोर पापा ला। अच्छा रे। हाँ, तो आपको मैं बताबे करत हूँ। आज तो मैं डौका परमेश्वर ला। आज तो दुनिया उलट पलट जाए तो ओ डौकी घर मरिया तो मैं यहाँ को देखा शकल ना देखूं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, भैया मन के वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। और वीडियो अच्छा लगी तो दबा के लाइक शेयर करिहा। और भैया के चैनल नया नया है तो संगवारी हो बिल्कुल सब्सक्राइब कर दिया, अच्छा अच्छा वीडियो बनाते हैं, बिल्कुल अच्छा लगी भैया मन के वीडियो। तो चलो मिलते हैं संगवारी हो भैया के आने वाला वीडियो में, मोला आने वाले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय। आन दे, आज तो मैं एला बताबेच करहूँ। मैं ओकर संग म नइ खांव बस। अरे का होगे बता दे। का होगे? तो तोर छोटे भाई बहू हा मोर ऊपर हाथ उठा दिस, ओकर आज अतेक हिम्मत, हाँ? अउ आज तोरे खाना अउ तोरे ऊपर हाथ उठाने वाला सिस्टम हो गे। अच्छा, यानी बहू हा तोर ऊपर हाथ उठा दिस? हाँ ता, ओ देरानी हे तो देरानी असन रहे, मैं ओकर संग म नइ खांव। तोर भाई हा कमा कमा के लाथे, ओला धराथे, ओला धराथे, घुमाए लेथे, दुनिया तमाशा करथे, फाइनल हो गया पूरा। यानी तोर ऊपर हाथ उठा दिस बहू हा? मोर ऊपर हाथ उठा दिस, कल के आए टूरी हा, ओकर अतका हिम्मत, नहीं तो नहीं, बात गई खत्म। अरे छोटे वाला भाई, मैं अपन भाई बेटा अइसे मानत रहेंव, आज ओकर कारण तो तोला अतना ये करत हे। रुक जा, आज ओकर मैं बतात हूँ, ओकर मजा मैं बताहूँ। आज हमरे कदर नहीं है, तैं जा तो, अभी जाके बात कर। मैं अभी जाके बात करत हूँ, तो चुपचाप तो रहो, चुपचाप रहा, चुप रहा, चुप, मैं अभी जाके बात करत हूँ। चल, जा, जा, साले लगा। क्या? चल, तैं मोला मइके लेके चल। अरे, काबर मइके लेके चल? मैं नहीं रह सकूं तोर भौजी तीर। अरे, का हो गया, बता बे? मैं नहीं रह सकूं, बस आज मोर ऊपर हाथ उठाइस हे। हाथ उठा दिस तोर ऊपर? हाँ। काबर उठाइस हे? बर्तन मांजे जाने में के होता है, मैं बस मांजत हूं, तैं कुछ नहीं करत, हाथ उठाइस हे। अरे, ऐसे कैसे उठा दिस, तहूँ कुछ कहे हो? हाथ ला उठाइस हे, मैं कुछ नहीं बोले भाई, मैं तो सब चीज कर से हत, अपन पापा पैसा ला दियो, ओला मैं कुछ बोले, भाई दियो, ओला कुछ नहीं बोले। आज बहुत बात बढ़ के मोर ऊपर हाथ के साथ में ओकर संग नहीं रह सकूं, तैं अलग देख, अलग बोला, तब मैं रह जाऊं। इतना बड़ा बात हो गई? हाँ, अब मैं नहीं रह सकूं घर में। आज तक मैं ओला बड़े भैया, बड़े भैया की समझ के रखा हूँ, इज्जत करे मैं, पैसा दे, सब करे, पूरा सब जितना कमाता सब बहुत दिन के बोला कि बड़े भैया, अब तो दीदी के पैसा ले तो महू ला दे दे कर, सब चीज अपन घरे में दिए। आज जो भी हो जाए, वो भैया तो आज महू बात करहूँ चे, जो भी हो जाए, अब तक बोला था ना, बात करहूँ, ऐसे कैसे कर सकते हो भौजी में? चल तो फिर, हवा अपन घर में। तो देखा तो मैं आता हूँ। कैसे? पानी लेके आ। हाँ, ले पानी लेके आ। ये पहली बता। हाँ। छोटे तो छोटे ही से रहना जी, हैं? तोर भाई एला मारही, बड़े। देख ना, देख के भी मुड़ी नहीं ढाके। हाँ, कैसे, कैसे बोल सकता? का हो गया, का हो है? ये पहली बता, तोर भाई काबर सब ढाक नहीं सके, अब मुड़ी ढाक नहीं सके? अरे बैठ, मैं थक गया हूँ, पहले बैठ के बात कर शांति से, बैठ के। का बैठ के बात कर, तेरे पहले बता, छोटे समझ के तोला रखे रे। अरे मैं का तो नहीं समझे रहे, अतका दिन ले समझ, बड़े भाई, बड़े भाई के, बड़े भाई समझ के रखे मैं तोला। तू तो लक्ष्मण से रखे रहे मैं, हाँ। अरे तोला राम भाई की तरह मैं रखे हूँ। ए पहली बता, मैं तोर बड़े भाई हूँ, तो मोर कदर करना चाहिए कि नहीं करना चाहिए? ये देख ले, बहू बैठे, मुड़ी नहीं ढाक सके। अरे रुक ना भैया, पानी पिया था, पानी तक नहीं पिया देते। आज तक मैं तोर इज्जत करे हूँ कि नहीं करे हूँ? आज तक वही इज्जत करे। बड़े भैया, बड़े भैया के समान तोला मानिस, तेला दीदी मानिस। आज का इज्जत रखे हैं? हमर भौजी हा जेल कतका चुंदी झटक झटक के मारे हे। ए पहली बता, ओला कहा जाते हैं? तोर भाई एला मारी तब नहीं देखते हैं। मैं भैया देखा, सब तोर आदर करे, तोर प्रणाम करते, तोर बड़े भैया की तरह माने हम यहाँ। और छोटे हैं तो मैं छोटे की तरह हूँ, ना कि मैं तोर कुछ शब्द बोले हूँ। अब ए मन रोज खटर पटर होथे तो महू नहीं सी सकूँ, बहुत हो गए। अरे एला, एला चुंदिया चुंदिया के मारे हे का? अच्छा, ये है चुंदिया के मारे, ये बताओ। आज तो डौकी आ गए तो तैं डौकी के तरफदारी करत हस। अरे डौकी तरफदारी। अतका दिन नहीं आ रहिस त तोरो डौकी मन मारे हे। कोन सा मार बहिनी समझे हे? मैं तो बहिनी समझ के मार देव तो अपन ह कैसे हाथ ला उठा दीच। अरे बात डौकी के तरफदारी वाला बात नहीं है। अरे छोटे बहिनी की तरह रख के तैं बड़े अकेला सीख दे दे, मैं बर्तन अकेला मांजत रहे हो तो एक घनी गई से मांजे तो मोर मुंह ले निकल गई सब डायरेक्ट लड़े ला रहिस हे उठ के। अउ का कहिस हे बता। ओकर ले बड़े हो तुम, छोटे आ, मोला नकटी कही। अरे यार, तो खटपीट ले परेशान हो गए यार। तो लक्ष्मण अइसे माना, कौन सा गुनाह कर डरे, बता तो। अरे महू तो तोला राम जइसे माने हंव। आज अतका बड़े दिन दिखाए हे, मैं सोचे नहीं रहा कभू। तो देख, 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 मोला राम बनास कि रावण बनास तेला। एक काम कर, ते अलगे हो जा। हाँ, हाँ, अलग हो जाऊँ मैं, हाँ। देखत हस ओकर तेवर ला। अतका दिन ला खवाए, कमा खवा जात का टूरी बर अतका तेवर दिखात हे मन। अरे त मैं बात करत हूँ, रुक तो। ते जा भैया, ते सामान वाला घर, का का धरना, ते ले निकल जा मोर घर ले। हाँ, चल तो, चल। चल, अरे सुन, सुन भैया, अब ते बोल दे ना। अरे मैं भी नहीं रहना चाहूँ 1 मिनट घर में। हाँ, ठीक है, ठीक है, शांति रहिए कहीं। शांति से मैं बोलत हूँ मैं, हाँ। अतका दिन, अतका दिन एक साथ घूमत फिरत रहेन त तोर का हाथ लेते हैं? अरे तहूँ तो नहीं बोलत रहे, हमन अतका रहे, आज तक आके डौकी का पता आज इसने दिन तक तहूँ तो बाबा बाइक में आए के बाद मोला बोला था ना। त कोनो नहीं समझात हस ना, तैं अलग रही हूँ, खुश नहीं पता ना, रही अलग, महू अलग रही हूँ। ले ठीक है तो। मोरो घर है, महू कमाए, महू बस जो घर में निकले वाला बात बोला था ना, अब मोरो दिमाग आगे, महू नहीं निकल, निकल हूँ, नहीं जाऊँ महू अब। हमू नहीं रहा। इहें रही हूँ महू। हमार डौका ज्यादा कमाए है, हमार आदमी के ज्यादा कमाए है, हमार डौका घर नहीं चलाए। तो घर नहीं चलाए, घर मोर आदमी चलाए। समझ रहे हो? तो डौका काय 10,000 मा घर चलाही, मोर डौका तो 30,000 मा चलाही। सबके पैसा ला देत रहिस। अरे तो ऐसा लगा हम उमर भरत रहे, कौन सा बार नहीं भरत रहे, पहली बता। बाइक चक्कर में आके ते बोला, बोला था, तब तो नहीं लगा तो सर। बड़ा बात कर। कौन सा लगा था, तू तो बोला था। देथस चक्कर में आके। अब चुप रही भैया, तैं अब ना लगे रहिबो। ठीक है? हाँ, ठीक है, अलग रहिबो। हाँ। बताऊँ तो ना, सब अलग कर। अउ का है? हाँ, ठीक है। गारी भर मत दे बे। चल, अभी हम नहीं रहना, अभी कुछ देर के लिए हम जाते हैं, हमारा बहुत माथा खराब हो गया है। त रही, अब बर्तन उर्तन अलग। नहीं, नहीं, नहीं। दादा ला आन दा। नहीं, आन दे दादा ला, तभे बात करबो। दादा ला आन दा, खा तब बात होई। वो दाई के देख बाबू। हाँ, आत हवय, आत हवय। हाँ, हाँ, बात होई बाबू, हाँ, वही करही नहीं आन। तुमन काहे लड़त हव रे? बिहान बिहान ले जब देख तब लड़ते रहिथा। ये बताओ, काबर लड़त हो दुनों दुनों? अरे देख ना, ये दे बहू, मैं मुड़ी ढाके, वो दिए, जरा वो अपन बड़े वाला बहिनी मार दिस अभी। अरे, ये तो तुमन ला समझना चाहिए गा, तैं बड़े अस तो छोटे ला छोटे अस राखते, छोटे अस तो बड़े ला बड़े अस राखते। देख, ये मन ह मुड़ी ला ढाके वाला बात करत हे, मुड़ी ला ये सब ढाकिस हवय। ए मन आज खबाखब झगड़ा हो, एक दूसर पूरा चुंदी ला चुंदिया मारे। अरे बाप रे। एक वो मारे, वो मारे, वो मनी कहा कि नहीं मारे करके, अउ मारे। दोनों जन चुंदिया चुंदिया झगड़ा होए, ओकर बाद में हमन भैया जी का करबो, हम लगे रहिबो, का था हम, तो बोले, "घर से निकले, का था, घर निकला, महू कमाए है, यही घर में महू है।" अरे, ना महू तो उधर के, हम लोग भैया मांगे तो मैं कब रहे करूँ? अरे, हम लगे रहिबो। एक काम करा भाई, मोला दू खूंटा काट लेवा, एक कति ले तैं रख ले, एक कति तैं रख ले। तभे बनही यार। तुमन रोज रोज ऐसे चिटी पिटी, चिटी पिटी लड़िहा, तो कहाँ ले बनही? तो दादा, मैं काम करने करूँगा, एक भाखा नहीं बोले होगा। अब मैं तुमन ला का बताऊं रे बाबू हो, समझ जा, समझदारी तभू ला आना चाहिए, समझदारी अभू ला आना चाहिए। तो तैं बड़े छा समझदार नहीं हस, तो छोटे कहाँ ले रही? तो ये अपन दाई पूछ ले, कैसे करोगे, बताती है। मैं अपन दाई पूछ ले, चाहे कोई से भी नहीं मारे, कहूँ तो अपन बाई पूछ में पूरा चला था। अतना दिन लग कहेन एक संग रहिबो, कभू अलग नहीं होबो कहेन। भाई, एक चक्कर लागत हे। कौन करिस हे, शुरुआत कौन करिस हे? ले भाई, ऐसे बहुत ज्यादा चुपचाप रहा, चुपचाप रहा, लड़ा झन ज्यादा ज्यादा। ठीक है, अब तुमन कैसे करिहा तेला बतावा। अब छोटे जानही का करही ते। नहीं, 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 दादा, मैं नहीं रहा, ये बहुत झगड़ा हो गया। झगड़ा करे थे साले, एक साल होए, आए नहीं होए, काम बूता ला सिखोती, बड़े बड़े बहिनी की तरह रखती, चलो छोटे बहिनी, थोड़ा बहुत काम बूता करती। तब एला शुरू से झगड़ा लड़ी करे, थकला सब बूता काम में कराता, वो तो गुस्सा लगी ना दादा। नहीं बाबूजी, एक बात बतावा, आज मैं अपन सब बहिनी लेकर कैसे मोर ऊपर हाथ उठातीस? अरे, त तुमन हमार पिटाई काबर करथा गा? समझदारी तहू ल नहीं है, यहू ल नहीं है। अब मैं कैसे करूँ, छोटे बहिनी ह नहीं समझते त मैं का समझूं? तहीं नहीं बाबूजी, अगर मैं बड़े बहिनी होतीस त का मोला काम का करे नहीं धरतीस। हाँ। मैं हा करते बाबूजी, अपन हा कटर कटर करत रहिथे हमेशा। अरे, त एक काम करो गा, मैं कहूँ बाबू। बता ना गा। ना अलग होन, ना बिलग होन। सुबह खाना ले बनाही, शाम के खाना ले बनाही, सुबह के बर्तन ले धोही, शाम के बर्तन ले धोबे, कपड़ा दुनों जो बहिनी मिलके दुनों झन, दुनों झन मिल के कपड़ा धो, आज के बाद झगड़ा लड़ाई बंद नहीं करना है। ऐसा कर सकत हन दादा, अउ का कुछ राय होई तो तेला तैं बता। कहे बर तो बनेच कहत हा गा, इसने मा बन जही राय सलाह है ना, पारा बस्ती मा हमर मन के इज्जत ह बने रही। वैसे में का है, रोज रोज कांव कचर कंझट करत रहिबो, त पारा बस्ती के मन का कही, "दे अभी नवा नवा बहू लाहे, छोटे बर बहू लाहे, अब एमन रोज रोज कांव कंझट करके लड़ाई करथे," त पारा बस्ती घलो हमन ला गारी दिही। सही बात है। अइसने हेच करा, संझा के लिए ये रांध दिही, बिहना के लिए ये रांध दिही। हाँ, तैयार से नहीं हो? हाँ, मैं तैयार हूँ। तैयार हो? हाँ। चले, बाबूजी का आशीर्वाद लो। चलो, एक दूसरे से माफी मंगाओ। चले। चला, आना। आज के बाद नहीं है, बड़े दीदी, ये चल प्रणाम कर, जो भी होइस हे। ठीक है, ठीक है भैया, मोरो से गलती होइस हे, क्षमा कर दे मोरो भैया। अरे छोटे, अरे रहन दे, रहन दे, छोटे छोटे बात में अगर लड़बो तो जिंदगी में हम कभू सुख से नहीं। आज भी हम जेन वादा करे हन, हमर पूरा हो गया भैया। सही बात है। दोबारा ऐसा नहीं करन का भैया, इखर मन के बात ला नहीं मानन, पहले मीटिंग रखबो, बैठाबो कि सही का है, गलत का है। गलत का है। हाँ, तबे बने। तो संगवारी हो, देख ले हा, देरानी जेठानी के घर घर के झगड़ा है, ये हमरे घर घर के हाल नो है। ये हा सब घर के झगड़ा, कैसे भैया? एकरे सेती कहत हों, छोटे छोटे बात में पति के, पत्नी के बात में कभू मत आहू, एक दूसरा समझो, तब आगे परिवार चलथे। हाँ, ताकि अपन बीवी के बात में आके वो थोड़ा बहुत झगड़ा ला, नया नया है, समझदारी भी नहीं रहे, छोटे छोटे उम्र में, तो समझदारी नहीं रहे, हमला आके बताथे, तो मोला बताइस जैसे कि अब मैं आज हमन भैया मन दोनों दोस्ती की तरह रहे हैं, और साले ला आज हमन इखर चलते, आज अपन अपन पत्नी के चलते हमन कट्टर दुश्मन होके घर हमन टूटत रहिस हे, और आज हमर घर टूटे से बच गे भैया, तो आपो मन के घर ऐसे बिगड़े से बचे। हमर मन के वीडियो बनाए के यही वो रहिस हे, और वीडियो पसंद आही तो चैनल ला लाइक करू, कमेंट करू, सब्सक्राइब करू और ढेर सारा आप मन के प्यार। हमर राजपूत CG film production YouTube channel ला सब्सक्राइब कर लेहू, काबर कि हमर चैनल मा अइसने ही आप मन ला नया नया कॉमेडी वीडियो देखे बर मिलत रही। धन्यवाद।